राम राम जी सब ने। उरे आज मैं नई मसालादानी लेके आई थी। उस मसालादानी को मसालो मन्ने पुराणी मां ती नई में घाल दियो है। जो छोटी छोटी कटोरी सी थी, उनमें सारियां में अलग अलग मसालो था, अलग अलग मसालो चम्मच ती मैंने उसमें सारियां में भर दियो थो। और वो थी ज्वाइंट में, या है अलग अलग कटोरियां टाइप में। और इसका ढक्कन भी सही खुल जाए है जल्दी सी, वो प्लास्टिक का वो टाइट था, खुल के ना दिया करता। और फिर मैंने या धोई थी पहले ही पाणी में, फिर सुखाई थी, फिर पूंछी थी। और उरा मेरी बेटी बनाण लाग गई सै रोटी। यूं बोली, "मम्मी, आज मैं कोई नई चीज़ बना ल्यूँ।" बोली, "मम्मी, मैं रोल बनाऊंगी रोटी का, जो पहली लगाऊंगी, बेलूंगी रोटी, फिर मैं उसका लगाऊंगी घी, घी लगा के उसने करकरी सी सेक के, कड़कड़ी सी, जो मतलब टाइट सी रोटी हो जाए, जिस तरह पिज्जा होया करे उतनी टाइट, और फिर उसमें सब्जी भर के और उस कति बिल्कुल कड़कड़ी सी कर दी, जिस तरह पिज्जा होया करे इस टाइप में। और घी डालती गई उसके ऊपर और उन्हें सेकती गई, सेक के फिर उन्हें, और फिर मेरी बेटी यूं बोली, और फिर रोटी के ऊपर मेरी बेटी ने तवा के ऊपर घी डाल्या और घी डाल के वो तवा बिल्कुल गर्म करके और बेल के उसके ऊपर छोड़ दिया। और चम्मच की उस मदद थी, मतलब चम्मच लेके उसने दबाया, पलटा भी ले सका, चम्मच भी ले सका। और उन्हें करड़ा करड़ा करने खातर उसकी चम्मच थी दबाया, वो दबा और फिर हम बना के रोल और फिर हम चले गए थे ऊपर। ऊपर जाके मेरी बेटी ने उठाया पोचा झाड़ू, यूं बोली, "चल मम्मी, ऊपर चलांगा, ऊपर का झाड़ू पोचा करके आवांगा।" और फिर हम गए ऊपर। ऊपर की छत पर जाके देखा तो बहुत धूल मिट्टी हो रही थी। और धूल मिट्टी ने देख के मेरी बेटी ने खोल्या गेट, यूं बोली, "मम्मी, डस्टिंग सारी बाहर उड़ जाएगी।" और फिर मेरी बेटी ने करया पूरा बेड ठीक, बेड ठीक करके फिर डस्टिंग करी उसकी, बेड के ऊपर के सिराणा की, और डस्टिंग करके चादर ठीक कर दी थी। फिर शीशा की डस्टिंग करी, शीशा का जो सामान था पूरा ड्रेसिंग शीशा का वो लगा दिया, सेट कर दिया। और या बिल्ली मेरी बेटी ने बनाई थी, बोली, "मम्मी, किसी बड़ी मो बढ़िया बनी।" पूरी डस्टिंग करके बिजली बोर्ड वगैरह सारी सफाई, डस्टिंग कर दी थी। रूम में जितनी भी छोटी मोटी चीज़ हैं, सारियां की आज सफाई सी कर दी थी। और ये कैंपर रख्या था, उसकी भी सफाई, उसके ऊपर भी कपड़ा मार दिया था। धूल बहुत मिट्टी हो रही थी और धूल मिट्टी ने साफ करके और फिर पूरे किचन में आ गया था। किचन की मेरी बेटी यूं बोली कि मम्मी, मैं अकेली कर दूंगी। किचन में मेरी बेटी ने अकेली करी, पूरे उसके बर्तन वर्तन साफ करके उसका वो जो सिंक है वो भी साफ कर दिया था। फिर मेरी बेटी ने झाड़ू काढ़ी, मैंने पोछा। मेरी बेटी उरे काढ़े थी झाड़ू, मेरी बेटी ने पूरे रूम ती स्टार्ट करी थी, रूम ती शुरू होके और लास्ट तक मेरी बेटी जीना ताई आ गई थी, जीना में झाड़ू काढ़ती काढ़ती। और फिर यूं बोली, "मम्मी, ये कचरा वचरा सारा मैं डाल दूंगी, आप साथ साथ में पोछा लगा लियो।" मैंने पोछा खातर पानी लिया, पानी लेके टूटी चलाई, टूटी चला के उसका मैं डाल्या मैंने लाइजोल, लाइजोल डाल के दिया तो मेरी बेटी ने था, पोछा लगाया था मैंने, और मेरी बेटी ने उसका अंदर डाल दिया लाइजोल। लाइजोल डाल के, मतलब, दो ढक्कन डाल दो, तीन डाल दो, लेकिन थोड़ा ज़्यादा डाला था, क्योंकि बाथरूम में पानी मारना था लाइजोल का, क्योंकि वो साफ सफाई थोड़ी सी सही हो जाए उसके कारण। फिर मेरी बेटी बोली कि मम्मी, मैं ही घुमा दूँ पोछा, मखो ना मैं।